बरचका एंग्है भाई बहिन, आयो बाबा, ई सभा नू ओक्का होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। और ई आध्यात्मिक मंच नू ओक्का एंग्है नामे मल धरते हुए होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इन्ना ई आदिवासी सत्य प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही इन्ना स्टाल परिचारिका गही नाती इन्ना नलख नना लगियन। और ईद हूँ इन्ना चितरंजन दादस गही अगुवाई तुरु इन्ना एन इन्ना मांदे पद्दा नू इन्ना धर्म डहरे नू एका गे एन्ने इन्ना चितरंजन दादस लेखा इन्ना संगे संगे नलख ननोन बअर की इन्ना एकअम इन्ना दुख बरो, निंदा बरो, चाहे एकअम इन्ना परेशान बरो, बअर की इन्ना कदम उठबाचकी रएन। और ई इन्ना नलख नू इन्ना एम्है मांदे पद्दा नू और ई समाज नलख नना गे इन्ना संगे चिआ लगदस। नम्है इन्ना मुड़बंती बरअर की चितरंजन दादस। तो इन्ना मंगरा बाबस गही एड़पा नू और पुष्पा आयो गही एड़पा नू इन्ना मंगरा बाबस और पुष्पा आयो तंग्है एड़पा पूजा गही साथ साथ नू ई सभा इन्ना पहला वर्षगांठ मनबआ लगी। तो एंग्है तहे दिल ती ईरिन हूँ चाला आयो धर्मेस ती, हे चाला आयो, ईर गही एड़पा पल्ली नू, ईर ख़द्द ख़र्रय नू, घर परिवार नू, ई चेटो कैदो धरती ता जितना हूँ भाई बहिन, आयो बाबा, होरमारिन एन्ने इन्ना मंगरा बाबस लेखा और पुष्पा आयो लेखा धर्म गही सोच चिके चाला आयो धर्म बिल्लिन दक्के धर्मे बाबा पूरा इन्ना चेटो कैरो धरती नू जगबअय, एड़पा एड़पा कालर की निंग्है संदेशन तेंगय, निंग्है रूपन एदय और निंग्है आदिवासी कुँड़ुख़ारिन दव लेखा जुट ननय। एन्ने तेज इन्ना नाम ईर गही आशीर्वाद चिओत। इन्ना हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है आयो बाबा, इन्ना एड़पा नू सुख शांति चिओ, बअर की नाम दुआ ननोत। और नमन इन्ना मंगरा बाबस, चेटो कैरोन ता आयो, पुष्पा धर्म आयो, ईद हूँ ईर हूँ नमन दव लेखा हेद्दे गेच्छन ती जितना हूँ बरचका रअदय, बअर की नमन इन्ना चाला आयो गही रूप नू इन्ना नमन आशीर्वाद चिआ लगी रई। से इन्ना ना होरमारिन इन्ना दव लेखा एंग्है सौंसे जिया ती धन्यवाद रअनर। और एन्ने इन्ना होरमी पद्दा नू जगबाना गही प्रयास ननर। और एंग्है आयो बाबा, भाई बहिन, अगर इन्ना ई चेटो कैरो धरती ता मल हूँ बरचका रअदय, आर इन्ना चाहे इन्ना डोहा परगदय, चाहे एड़ा परगदय, चाहे खूरी नू रअदय, मेने एंग्है आवाजन, और इन्ना धर्म करम नन्ना कभी अमके रोकआ, और निंदा शिकायत हूँ इन्नन ती अमके नना, काहे कि इन्ना धर्म करम रोकना, निंदा शिकायत नन्ना बहुत गलत हिके। आयो गही प्रति दिल ती सोचके, मन ती सोचके, एकासे जिया नू चीखा तुक्की। अगर आयंग गही प्रति निमा गे कीड़ा रई, तो इन्ना जमीन नन ती निंदा शिकायत अमके नना। और इन्ना हे आयो बाबा, अगर इन्ना होरमी पद्दा नू धर्म दईगर, धर्म बाबागर, समाज गही इन्ना नलख ननोर, धर्म गही डहरे एदोर, अगर अगुवाई हूँ ननोर, आर गे इन्ना होरमा इन्ना दव लेखा इन्ना संगी चिके, साथ चिके, काहे कि नम्है इन्ना चितरंजन दादासिन इन्ना 24 साल देश गही रक्षा ननर की बरचस, सेवा ननर की बरचस, और तंग्है समय पद्दा पद्दा, नन पद्दा नू, और पद्दा नू कालर की चाला आयो, से ती इन्ना चितरंजन दादासिन बाचा, हे बेटा इन्ना देश सेवा ननर की एकासे बरचय, बरचकय, अन्नेम इन्ना एंग्है निंग्है आदिवासी कुँड़ुख़ारिन एकासे देशन रक्षा ननर के बरचकय, अन्नेम इन्ना आदिवासी समाजन जगबआ बअर के आयो चाल चिच्चा, चाल चिच्चा एकासे अन्नेम इन्ना चितरंजन दादस आयो बाबा एड़पा पल्ली अम्बर की इन्ना रोज दिन इन्ना उल्ला माख़ा इन्ना भने ख़ा इन्ना नलख नना लगदस, धर्मेस की नलख नना लगदस। तो इन्ना नाम हूँ इन्ना चाला आयो, चेटो कैरो धरती ता चाला आयो गोहरारोत, हे धर्मे बाबा, हे चाला आयो, इन्ना ती ई चेटो कैरो धरती नू दव लेखा इन्ना चेटो कैरो ता धरती ता चाला आयो, दव लेखा इन्ना चितरंजन दादस मइय्याँ किरपा ननके, और एन्नेम इन्ना धर्म अगुवा ढेर सारा इन्ना ओन्दरके, और इन्ना एकअम संगठन नू रओर, एकअम ग्रुप नू रओर, लेकिन इन्ना होरमा इन्ना चितरंजन दादस लेखा खाली सरना समाज गही, सरना धर्म गही नलख नन्ना चाही, और नेकन हूँ हिसगा पोटगा मल नन्ते हुए, होरमारिन दव लेखा इन्ना धर्म गही इन्ना संदेशन तेंगोर, धर्म डहरेन तेंगोर, एन्ने लेखा इन्ना नाम इन्ना आशीर्वाद चितरंजन दादस गे आशीष और दुआ नेओन चाला आयो धर्मेस ती। तो इन्ना पहान बाबस गही तंगदासिन, इन्ना नीन दव नन्दी नेका, बअर की आशीर्वाद नेआ लगियस, आ बारी चाला आयो झंडा हेद्दे इन्ना मेंडरा हेलरा, आ झंडा हेद्दे तो मेंडरा लगिया, लेकिन आस इसन इन्ना कांद नू इन्ना एथरा हेलरा चाला आयो। आस गही कांद नू धर्म बिल्ली गा हेलरा और चाला आयो एथरा लगिया। आ बारी एन इन्ना, एन्ने ननर के ख़न्न मिंकी रहचन, और थोड़ा सा ओन नंजा लगी ना, एका बारी चाला आयो एथरा, आ बारी एन एन्ने नंजन, मान इन्ना, अदी ख़ोख़न बाचकन, हे चाला, हे दादा, निंग्है मइय्याँ चाला आयो एन्ने ईरकन इन्ना, बअर की, तो इन्ना दादस बाचस, हे मइय्याँ, नाम इन्ना सही नू इन्ना, भक्तन मन्ना नना लगदत, भक्त गही रस्ता नू, धर्मेस गही रस्ता नू, चाला आयो गही डहरे नू, काला लक्कर रअदत, बअर की इन्ना, दादस बाचस, अन्ने लेखा इन्ना माना लगी रई, से ले नमन इन्ना भक्तन हूँ ननोत, तो नेकन हूँ लड़ताना गही कोशिश मल ननोत। अगर इन्ना नाम इन्ना दव डहरे नू कालोत, तो जरूर आयो नमन इन्ना सुख शांति चिओ। अगर होरमा इन्ना अपन अपन एड़पा नू बढ़िया से इन्ना सेवा पूजा ननके, नेखय मइय्याँ हूँ दुख मल बरो। अगर दुख बरआ हेलरो, तो इन्ना दादासिन फोन ननके, धर्म अयंगन फोन ननके, और इन्ना भजन बिनती नन्ता के, जेतना कोहा कोहा रोग दुख रई, एकअम परेशान रई, आद हूँ इन्ना तरकुटी मनो कालो, एंगा गे इन्ना शक्ति मल चिचकी रई चाला आयो, ना भक्ति मल चिचकी रई, लेकिन इन्ना चितरंजन दादस गही अगुवाई तरु, और आस गही तिंका डहरी तरु, इन्ना बखार पद्दा नू काइल प्रोग्राम मंजा, आद बाचा हे दई, नीन तो इन्ना, एन तो इन्ना, एन्दरा नू बल्ला लगे, लेकिन इन्ना, एंग्है एड़पा नू, एंग्है दई गही चाइर बुतुल इन्ना, अम्मे एरगिया केरा बआ की बाचा इन्ना, हनी दिल्ली नू रई एंग्है दई बआ की बाचा, लेकिन एन बाचन हे मइय्याँ, इन्ना एन तो एंगा गे शक्ति भक्ति एन्दरा हूँ मल चिचकी रई, झड़ा फूँका गे मल चिचकी ना, और उपास पियास हूँ नना गे मल चिचकी रई, एन्दरा नू मल ईदकी रई, अगर निंग्है इन्ना एम्है मइय्याँ विश्वास रई, तो मानिम इन्ना नीन एम्है मइय्याँ ने विश्वास ननके, एन इन्ना अनादि प्रार्थना ननोन, इन्ना प्रवचन कंडोन, इन्ना दादस गही तिंका प्रवचन एन, बअर की इन्ना, एन आ मइय्याँ बाचन, और तीन ठो भजन इन्ना, जिया नू इन्ना कोरना लेखा इन्ना भजन पाड़ोन, अदिन मेनके, और आ इन्ना प्रवचन कंडोन, आ प्रवचन नू चाला आयो ती बाचन, हे मादे धरती ता चाला आयो मानिम इन्ना सच्चाई गिरा दी, होले इन्ना एन प्रार्थना प्रवचन ननोन, और भजन बिनती ननोन, आ प्रवचन ओन्टे ओन्टे शब्द नू इन्ना नीन शक्ति चिके, निंग्है शक्ति चिके, और एंगा गे जस जबान चिके, लूर बुद्धि तो मल चिचकी रअदी, लेकिन मानिम इन्ना ई अनादि प्रार्थना प्रवचन इन्ना नीन शक्ति चिके, किरण मइय्याँ गे एड़पा पल्ली नू सुख शांति रआ गे, अदी गे घर परिवार इन्ना सुख शांति रआ गे, बअर की, और अदी गे इन्ना सवारी के माध्यम तरा, अदी गे भजन हूँ कोलके, और होरमिन इन्ना तेंगके, और एकअम जुन्ती इन्ना शैतानी शक्ति बरो अदिन हूँ रोकके, और कभी ना सपना की भावना के रूप नू बरो अदिन हूँ रोकके, और तेंगय अदिन, ए बेटी इन्ना गलत चीज बरआ लगी, बअर की इन्ना तेंगय, और अदिन भजन कोल्लय, बअर की इन्ना प्रवचन खंडियान एकासे, अन्नेम इन्ना मइय्याँ गही 3 दिन इन्ना प्रवचन खंडियान चिच्चन, औंदन दिन इन्ना ठीक मंजा, एन बाचन चितरंजन दादासिन, हे दादा, खाली एन प्रवचन भर नंजकन, एन्दरा मल नंजकन, और भजन बिनती नंजकन। हे मइय्याँ, अन्नेम नमा गे नलख नन्ना रई, और ई इन्ना सत गही, इन्ना धर्मेस गही डहरे नू कालो, चाला आयो गही डहरे नू, और ई सत डहरे नू कालो, तो कभी ना मल हने, चितरंजन ददस की तिंका गने और एन्ने नमा दे पद्दन अगुवाई नना लगदम और एंग्है पाँच छः ठो इन्ना धर्म आयो गर रअनर, आर हूँ इन्ना दव लेखे इन्ना एकसानुम इन्ना काना रई, तो इन्ना ख़ोख़ा मल किर्रनर धर्म नलख इन्ना परदा गे। तो एन्ने लेखा इन्ना आयो की शक्ति और भक्ति रई, और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, ई एन्ने इन्ना पुना संगठन मल बंचकी रई, इन्ना आयो इन्ना सपना चिच्चा, और इन्ना आवाज चिआ लेरा, ख़ेक्खा नू गुंजार लेरा, हे चितरंजन उराँव, जब देश सेवा ननर की बरआ लगदय, बरचका एकासे एड़पा नू, अन्नेम इन्ना समाज की नलख नना लगदय, एन्ने नलख नन्ना मल्ला निंगा गे, नीन इन्ना ई नामे तुरु इन्ना नीन समाज की नलख नना, हुरमी पद्दा नू इन्ना बैनर की माध्यम तुरु इन्ना हुरमी पद्दा नू सुख शांति चिओन, और इन्ना धर्म कत्थन और धर्म डहरेन एदोन, और हुरमी पद्दा नू धर्म बिल्ली दगोन, बअर की आयो इन्ना सपना चिच्चा, और आवाज चिच्चा, औंगे गे इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गे नामे उइतारकी रई। तो एहे एंग्है आयो बाबा, अगर एकअम संगठन रओ, धर्म गुसन काल के, और दव लेखे इन्ना भजन बिनती ननके, और होरमर ती दव लेखा मेल प्रेम रअके, कभी इन्ना अदिन शिकायत, इदिन शिकायत कभी इन्ना ते अमके नना, और दव लेखा इन्ना धर्म गही डहरे नू एका गे, और धर्म कत्थन मेना गे, एन्नेम सभा नू बरओत, और ई सभा इन्ना बार बार मना लगी, नम्है सरना समाजन इन्ना परदआ गे। सब नम्है सरना समाज बहुत ख़ोख़ा बंचकी केरकी रई, से इन्ना चाला आयो इन्ना, पुष्पा आयो, और मंगरा बबस, इन्ना, ईर इन्ना कोहा कोहा आला इन्ना, पैसा बचाबअना, लेकिन ईर इन्ना एकले इन्ना प्रोग्राम नंजकर रअनर। तो ईर इन्ना नामे तुरु दव लेखे इन्ना धर्मेस ती, नाम इन्ना बिनती ननोत और अर्जी ननोत, हे चाला आयो, ईर गे एड़पा नू दव लेखे इन्ना रुपया कौड़ी अन्न धन सास बरकत दव लेखे इन्ना चिके और चिते रअके, ख़ल्ल उखड़ी नू जमीन जगह नू हुरमी गे इन्ना दव लेखे इन्ना एरके आयो और हुरमी गे सास बरकत चिके, बअर की इन्ना ना होरमर जिया नू और नम्है इन्ना चितरंजन ददस गे एन्नेम संगी चिते रओ और हुरमी उल्ला इन्ना नाम इन्ना चाला आयो धर्मेस ती इन्ना आवाज ननोत, हे चाला आयो, इन्ना नम्है चितरंजन ददस के साथ साथ में इन्ना बिरसा ददस भी नलख नना लगदय। मंगू ददस इन्ना उल्ला माख़ा चौबीसों घंटा इन्ना संगी चिआ लगदय। और ईर गे नामे तुरु हूँ नाम धर्मेस ती आवाज ननोत, हे चाला आयो, हे धर्मे, हे धरती आयो, इन्ना नम्है इन्ना धर्म भाईगर, इन्ना देश सेवा ननर की बरचा 24 साल, अन्नेम इन्ना समाज गे नलख नना लगनर, ईर मइय्याँ डहरे नू रओर, डहरे नू संगी चिके, ऊखा नू रओर, ऊखा नू धर्म गही बिल्ली दगके, और दव लेखा ईर मइय्याँ इन्ना समर्पित मनके कालके, इन्ना एकअम जुती, एकअम जुती इन्ना तीर बलवाई इन्ना एकअम इन्ना हनी चलरो, अदिन हूँ रोकके, बअर की नीम इन्ना प्रार्थना नने, और इन्ना अगर नाम एन्ने अगुवा नम्है दे बरओर तो नम्है समाज परदाना, और इन्ना बढ़ना ती ने हूँ रोका पोल्लो, तो एन इन्ना बअर की एंग्है बात अंत नने।